श्रीमाता श्रीमात्रे नमः। ओं नमः शिवाय नमः। कार्तीक दामोदर प्रीत्यर्थं कार्तीक मास देवताभ्यो नमः। आकाश दीपज्योतिये नमो नमः। श्रीमाता श्रीमात्रे नमो नमः। काश्यपशुगोत्रोद्भवस्य वेंकट सुब्रह्मण्य प्रसादनामधेयानाम् अश्वधर्मपत्नी समेतस्य सुरेखा नामधेयानां कुमार्त्याः आश्रिता नामधेयानां मनश्रुता नामधेयानां राज्यलक्ष्मी नामधेयानां सहकुटुम्बानां भारद्वाजगोत्रोद्भवस्य भाग्यलक्ष्मी नामधेयानां सहकुटुम्बानां पैडपळ्ळगोत्रोद्भवस्य उमामहेश्वरराव नामधेयानां अश्वधर्मपत्नी समेतस्य वंशीप्रिय नामधेयानां लोकेश्वरी नामधेयानां लोकसुधा नामधेयानां लोकप्रिया नामधेयानां किरण साई बालाजी नामधेयानां सहकुटुम्बानां चिरुकनोळु गोत्राणां वेंकटरेड्डी नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य शिरीषा नामधेयानां हर्षिता नामधेयानां रेवती नामधेयानां सहकुटुम्बानां काम्निन्युसगोत्रोद्भवस्य वेंकटनागमल्लेश्वरराव नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य शिवराघवम्म नामधेयानां शिवशंकर नामधेयानां राजेन्द्र नामधेयानां सहकुटुम्बानां चिट्टळगोत्राणां प्रसाद नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य रत्नकुमारी नामधेयानां पवन वेंकट मणिशंकर नामधेयानां राम तेज नामधेयानां सहकुटुम्बानां कौंडिन्यगोत्रोद्भवस्य अनंतकुमार नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य भवानी नामधेयानां ओंकारेश्वर नामधेयानां अखिलेश्वर नामधेयानां सहकुटुम्बानां रघुकुलगोत्राणां लक्ष्मणराव नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य राज्यलक्ष्मी नामधेयानां अक्षया नामधेयानां चरण्या नामधेयानां कार्तिकेयवर्म नामधेयानां सहकुटुम्बानां मिथुनकुलगोत्राणां वेंकट शिवसत्यवरप्रसाद नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य हेममालिनी नामधेयानां सहकुटुम्बानां चिरुकनोळुगोत्राणां रेवती नामधेयानां सहकुटुम्बानां रघुकुलगोत्राणां नागसाई नामधेयानां सहकुटुम्बानां पैडपळ्ळगोत्राणां वेंकटेश्वरराव नामधेयानां अस्य धर्मपत्नीमिदस्य माधवी नामधेयानां पार्वती नामधेयानां सहकुटुम्बानां रघुकुलगोत्राणां चलपति नामधेयानां अस्य धर्मपत्नी रजनी नामधेयानां नागसाई नामधेयानां भवज्रा नामधेयानां कार्तीक दामोदर प्रीत्यर्थम् आकाशदेवदेवताभ्यो नमः। ओं हर हर महादेव शंभो शंकराय नमः। ओं नमः शिवाय नमः। ओं नमस्ते नमस्ते स्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः। हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద కార్తీక దామోదర ప్రీత్యర్థం గోవింద గోవింద అనంత పద్మనాభ స్వామి లక్ష్మీదేవి దేవత బ్రహ్మదేవత పరమేశ్వర దేవత శ్రీకృష్ణ పరమాత్మ దేవత దశవతారాజ దేవత నమో నమ మత్స్యకర్మ వరాహ నారసింహ వామన పరశురామ రామ బుద్ధ కృష్ణ కలిగి అవతార దేవత నమో నమ కార్తీక మాసం కార్తీక దామోదర ప్రీత్యర్థం ఆకాశ దేవత నమో నమ ओम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे ओम नमः शिवाय नमः। ओम नमः शिवाय नमः। ओम नमः शिवाय नमः। श्रीमाता श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमः। श्रीमात्रे नमो नमः। ఈ రోజు కార్తీక మాసం మొదటి రోజు ఆకాశ దీపం శ్రీమాత శ్రీమాత్రే నమః। ఓం నమః శివాయ నమః। పరమేశ్వరాః ओम नमः शिवाय नमः। श्रीमाता श्रीमात्रे नमः। अन्नपूर्णा समेत विश्वेश्वर स्वामी नमो नमः।